जय जगन्नाथ सांग माने मिनिब्लॉग को बहुत बहुत स्वागत। तो सकाळ काम सरिके माने टिफिन वगैरह सब सारिके आज भाविली गोटे फैमिली के सहित गोटे रेसिपी शेयर करी। तो आपण माने फास्ट लास्ट पर्यंत देखले जान परियो वीडियोटा। तो एटी मु भात बसे देछि आसिक आलू छड़ैली आ पियाज टमाटो सब काटिके रखिली आ रसुण अदा छड़ाईदेली आउ ग्राइंडर जार नेली गोटा धनिया आ गोलमरिच को भिजेदेली कि समय तापर अदा रसुण देके ताको पूरा पेस्ट करदेली। न भिजेले टिके पेस्ट हो पारे ना तो सेतिपई टिके भेजिदेली। एपट आलू काटिके रखिथिली आ पियाज आ टमाटो काटिके रखिथिली। तो एटा आगे पेस्ट करी रखिदेगी तापर कढ़ाई बसिली तेल गरम हो गला तापर टिके माने जो आलू को टिके फ्राई करदबा। तो आलू को फ्राई कर देके तापरे टिके आलूर लुण पकईदेली। तो ताको फ्राई कर सारी तापर तेल पकईकी चीनी पकईली तापरे पियाज टमाटो आ तेजपत्र पकईकी फ्राई करची। तापरे टिके लुण पकईदेले शीघ्र मोली जीवो तो सेतिपई लुण टिके पकईदेली मोलिया पई। तापरे जो पेस्ट करी रखीथिली ताको छाड़ीदेली। तो टिके कषियाबा पई छाड़ीदबा अदा रसुण पेस्ट। तो मसला कषियाबा को जो हलदी लंका गुंड सब पकईदेली आउे लास्ट मु गरम मसला पकेबी। तो ये भलिया बनइबे तो कम समय भी हो। तो एपटे देखो भात हो गलानी मोर आलू पकईके टे कषिदेली कि समय टे कषिया छाड़देकी तापर पानी देदेली। आपण माने गरम पानी भी दे पारिबे भल हम माने टेस्ट भल हम। तो जमिति फुटिला जो अंडा को आमे से भलिया कंचा छाड़िबा। तो कंचा जमती छाड़िबा और जमती अंडा पच भलिया से रहिबो हैला। तो माने कम समय ताको भी फ्राई करिबार नहीं आउ कम समय तरकारीटा बनी जिवो। तापर जमती आलू फालू सीझी गला देखंतु पूरा गोटालिया गोटालिया रहिछि। मु 4टा अंडा पकेइथिली गोटालिया गोटालिया रहिछि टिके टिके बाहरी आइछि। तो आ गरम मसला पकईक ओल्लैदेली। ओह कि टेस्ट मु तो कहीं मंगलवार मु आइंस खाइबिनी आ भाईना झील करी। तो भाईना बाड़ीदेली आटा मोर है सोयाबीन आ कषा आ भात घी टे पकई मोर खाईदेली मंगलवार आ झील तार खाई आज मामा बढ़िया होती। तो सी भाभी नथिले मु अंडा करी बोली तो अंडा मु करदेछि। तो सेपटर भाईना टे कथा होचंदी आ तांको पई बाढ़ी रखीली। तापर खाई पी देके छात उपरु गली आउ माने सूर्य देवता जमते आखि मारला भाया टिके टिके जहा हो टिके मु नेकी कपड़ा सब ऊपर पकेली आ आसन गुड़ा सफा करथिले काली संक्रांति ना। तो सेतिपई तापर आसिक देखला बेलू भाईना ड्यूटी आसला बेलू तो गाड़ी ये अवस्था बहुत मन दुख है सांग माने। तो वीडियो केमती लगला